अई, रहा ले ले स्कूटी वाली, तोला बतात हँव। कतेन गे हे महाराज, दूनों झन बता तो मोला। ये दे इही अंग गे हे बेटी, अउ अभी अभी गे हे, जादा दूर या नइ गे होही। अई, मोर करम फूट गे महाराज। ते मोर दुकान ला देखे रह महाराज, मैं अभी ओला पकड़ के लानत हँव। हव बेटा, जल्दी जा अउ आराम से आबे, मैं तोर दुकान ला देखत हँव। देखे रबे महाराज, अभी आवत हँव। तैं हर दुकान के फिकर झन कर बेटी, जा अपन घर वाला ल संभाल, तोर दुकान ला मैं संभालत हँव। अरे ददा रे, जिंदगी में कभू अतका नइ दौड़े हँव। अतका दूरिहा दौड़त दौड़त आ गेंव, तभो सेठाइन नइ दिखत हे। ये कहाँ गिस कथँव? ये गली में घलो नइ हे, वो गली में घलो नइ हे। आखिर गिस तो गिस कहाँ? कहीं मुरई कस यहू तो नइ भाग गे? थोड़ा सा अउ आगू चलना चाहिए, शायद मिल जाए। हाय दई, दौड़त दौड़त हाथ पिरा गे। ए आई, एदे हरे कस लागथे सेठ ह। रह रे, बतात हँव तोला। हैं? पीछू अंग ले सेठाइन के आवाज आथे कस लागथे। ते इहाँ हवस, अउ पल्सर वाला कहाँ हे? वाह रे जांगर चोट्टा, मोला आवत देखे, तहाँ भगा दे ओला। अरे, जुबान संभाल के बात कर, मैं कोन ला भगाए हँव? भगाए तो तैं हर हस। अच्छा, फुसमुहा गतर के, कोन ला भगाए हँव मैं ह? हैं? अइसने गाली मत दे, मैं रोज बरस करथँव। अउ कहाँ हे रे? कहाँ छुपाए हस ओला? मोला छुपाए के जरूरत नइ हे, मोला आवत देखे, तहाँ तैं हर छुपाए हस ओला। तैं ह ना मोर दिमाग खराब मत कर, एक तो पहिली से तोर ऊपर मोला डाउट रहिस हे। अई, मैं कुछु नइ कहत हँव, मतलब कुछ भी बोलबे, तैं मोर मुँह ल मत खोलवा। मुँह ल मत खोलवा? ले खोल ना खोल। अई, अतका में घलो खोल किथस, निर्लज गतर के। हाँ, मैं तो निर्लज हँव, अउ तैं लाज के दुकान हस, तभे ओकर संग छुछुआत हस। तैं ना फालतू फालतू मोला मत बोल, कहाँ लुका के रखे हस सोचो। ए, अपन मुँह ल संभाल। अई, उसने संस्कार नइ हे मोर, कहाँ लुका हे सो चोट्टी ला कहत हँव। अरे वो चोट्टी ल छोड़, पल्सर वाला कहाँ हे, जेकर संग तैं भाग के आए हस? पल्सर वाला? कोन पल्सर वाला? मैं तो दौड़त आए हँव। अच्छा, पल्सर ला लुका के दौड़त भागे हो? तैं ह ना अपन गलती ल छुपाए बर एती ओती मत गोठिया। कहाँ लुकाए हस ओला? कोन ला? वो स्कूटी वाली ला, जेकर संग तैं बइठ के भागे हस, सुरा मुँह के। हाँ, इही सुरा मुँह ला तो तोर दाई पसंद करे हे। अई, तैं मोर दाई ले बीच में मत ला, नइ तो मैं मइके भाग जाहूँ, बतात हँव। जा, जा, अभी भाग, कोन छके हे तोला? हाँ, तहाँ तोर रास्ता साफ हो जाही, मैं सब जानत हँव, नइ जाँव तोला छोड़ के। जा ना जा, वो पल्सर वाला संग जा, जेकर संग बइठ के भागे हस। तहाँ वो स्कूटी वाली संग डिस्को करहूँ का? दिमाग खराब हो गे यार, कोन बताइस तोला स्कूटी वाली संग भागे हे करके? तोला कोन बताइस पल्सर वाला संग भागे हे करके? भटरी महाराज। हैं? एकर मतलब वो महाराज हमला लड़ा दिस? हाँ, उही महाराज तो किहिस हे, सेठ ह स्कूटी वाली संग गिस हे करके। अउ उही महाराज ह मोला किहिस हे, सेठाइन ह पल्सर वाला संग गिस हे करके। अई, महाराज के बात ला मान के मैं तोर बारे में काय काय सोच डरे हँव। अरे महूँ तोर बारे में गलत सोचे हँव, लेकिन ये समय ह ये सोचे के नइ हे कि हमन एक दूसरा के बारे में काय सोचेन। ये समय ह ये सोचे के हे कि महाराज काय सोचिस। अई, हमर दुकान। अरे वही महूँ सोचत हँव, दूनों दूनों दुकान ला छोड़ के इहाँ हवन, हमर दुकान के का होवत होही? अई, अब कइसे करबो? काय करबो? जो करना होही, महाराज कर डरे होही। हमन ला एकर बाते नइ मानना रहिस हे। अब देखत का हस? चल जल्दी चल, दुकान ला जाके देखथन। अई हाँ, चलो जल्दी चलो। अरे, मैं बर्बाद हो गेंव, मैं बर्बाद हो गेंव। ये महाराज तो पूरा दुकान खाली कर लिस, मैं बर्बाद हो गेंव। अई, ये तो पूरा दुकान ला लूट के भाग गे। अई। भैया हो, हमन तो गलती कर डरेन, लेकिन तुमन अइसे गलती कभी मत करहू। हमर राज्य में, हमर गांव में कई झन अइसे साधु महाराज मन घूमथे, जेमन मौका पाके हमन ला ठगथे। इकर मन के बात में कभी भी मत आहू। हव भैया हो, सेठ ह सही कहत हे, वीडियो ला लाइक करहू। हैं? ये काय कहत हस? अई, वीडियो तो सिरा गे का? त आखिरी में नइ कहन, वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। ले भाई, चल बोल देथन। छी दई, हमला लाज लागथे, तैं बोल। ठीक हे, चल भाई, मिही बोल देथों। संगवारी हो, वीडियो अच्छा लगथे त लाइक करे करो, अउ हमर वीडियो में कुछु कमी रथे त ओला कमेंट करके जरूर बताए करो। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।